ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज विशाल भर्ती अभियान रोजगार मेला के शुरुआत करिन। 75,000 नवनियुक्त कर्मी मन ला नियुक्ति पत्र दे गिस। रायपुर, बिलासपुर अउ दुरुग म राखे गे कार्यक्रम म घलो नवनियुक्त कर्मी मन ला सौंपे गिस नियुक्ति पत्र। छत्तीसगढ़ संघरा देशभर म धनतेरस के तिहार आज बड़ उत्साह के संग मनाए जावत हे अउ राष्ट्रीय हरित प्राधिकरण ह दिवाली, छठ पूजा, गुरु पर्व, नव वर्ष अउ क्रिसमस ला देखत फटाका फोड़े के संबंध म जारी करिस निर्देश। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज 10 लाख कर्मी मन बर एक ठन विशाल भर्ती अभियान रोजगार मेला के शुरुआत करिन। ए मौका म पहिली चरण म केंद्र सरकार के आने-आने पद बर 75,000 नवनियुक्त कर्मी मन ला नियुक्ति पत्र दे गिस। प्रधानमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले किहिन कि युवा मन ला रोजगार के मौका दे जाय के दिशा म एहा एक ठन जरूरी कदम हे। ए मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि ए बखत हमन ह सामूहिक रूप ले नियुक्ति पत्र दे जाय के शुरुआत करे हवन। ओमन किहिन कि देश हर क्षेत्र म आत्मनिर्भर बने बर आगू बाढ़त हे अउ विकसित राष्ट्र बने के लक्ष्य ला सबो झन के मदद ले हासिल करे जा सकत हे। प्रधानमंत्री ह किहिन कि युवा मन ह देश के ताकत हे अउ केंद्र सरकार ह ओमन ला रोजगार देवाय बर कतकोन काम करत हे। ओमन किहिन कि युवा मन के कौशल विकास म ध्यान केंद्रित करे के स्वरोजगार के पहल के समर्थन, ग्रामीण अर्थव्यवस्था ला बढ़ावा देना, स्टार्टअप व्यवस्था बर माहौल बनाना अउ बुनियादी ढांचा के विकास ह आने-आने स्तर म रोजगार के मौका लाए हे। प्रधानमंत्री ह किहिन कि कुछ एक बरस म देश म 80,000 स्टार्टअप आगू आए हे अउ लाखों लोगन एमा काम करत हे। ओमन किहिन कि मनरेगा ले 7 करोड़ लोगन ला रोजगार मिले हे। प्रधानमंत्री रोजगार मेला म आज दक्षिण पूर्व मध्य रेलवे रईपुर रेल मंडल डहार ले रईपुर स्टेशन म कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये दौरान रेलवे संघरा आने-आने केंद्रीय संस्थान म नियुक्त 252 अभ्यर्थी मन ला नियुक्ति पत्र दे गिस। कार्यक्रम म केंद्रीय इस्पात राज्य मंत्री फग्गन सिंह कुलस्ते ह किहिन कि युवा मन ला रोजगार ले जोड़े बर ये ह केंद्र सरकार के सुघ्घर शुरुआत हे। रईपुर म राखे गे कार्यक्रम म सांसद सुनील सोनी, विधायक कुलदीप जुनेजा संघरा रेलवे के अधिकारी कर्मचारी मन मौजूद रिहीन। उहें, बिलासपुर रेल मंडल के स्टेशन परिसर म घलो कार्यक्रम कराए गिस, जेमा रेलवे के 200 नवनियुक्त कर्मी मन ला नियुक्ति पत्र दे गिस। कार्यक्रम म केंद्रीय जनजातीय मामला के राज्य मंत्री रेणुका सिंह ह किहिन कि रोजगार मेला के माध्यम ले बेरोजगार युवा मन ला रोजगार के संभावना के संग देश सेवा के मौका मिलही। ओमन नवनियुक्त कर्मी मन ला पूरा समर्पण के संग देश के सेवा करे बर प्रोत्साहन करिन। उहें, भारतीय डाक विभाग डहार ले दुरूग जिला के भिलाई के महात्मा गांधी कला मंदिर सिविक सेंटर म घलो कार्यक्रम कराए गिस। ये मौका म केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण राज्य मंत्री डॉक्टर भारती प्रवीण पवार ह 211 युवा मन ला नियुक्ति पत्र दीन। उहें, रेलवे म 25 अउ भिलाई इस्पात संयंत्र के 12 झन युवा मन ला घलो नियुक्ति पत्र दे गिस। कार्यक्रम म केंद्रीय राज्य मंत्री ह किहिन कि पूरा देश म 50 जगह ले एक संघरा 75,000 युवा मन ला शासकीय संस्था म काम करे बर प्रधानमंत्री डहार ले नियुक्ति पत्र प्रदान करे गे हे। प्रथम चरण म नियुक्ति पत्र लेवइया युवा मन भाग्यशाली हें। अवइया डेढ़ बछर म पूरा देश म 10 लाख युवा मन ला रोजगार दे जाही। कार्यक्रम म दुरूग लोकसभा क्षेत्र के सांसद विजय बघेल अउ विधायक विद्यारतन भसीन घलो मौजूद रिहीन। छत्तीसगढ़ संघरा देश भर म धनतेरस के तिहार आज बड़ उत्साह के संग मनाए जावत हे। धनतेरस के संग 5 दिन तक चलइया दिवाली के तिहार आज ले शुरू होगे हे। आज के दिन धन पाए बर कुबेर के अउ स्वस्थ रेहे बर आयुर्वेद के देवता भगवान धन्वंतरी के पूजा करे जाथे। धनतेरस के परब ला कार्तिक महीना के कृष्ण पक्ष के त्रयोदशी के दिन मनाए जाथे। आज प्रदेश भर के बाजार मन म रौनक देखे जावत हे। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ला धनतेरस के बधई अउ शुभकामना दीन हे। उहें, दिवाली तिहार ला देखत कोंडागांव पुलिस ह आज शहर के मुख्य रद्दा अउ चौक चौराहा मन म फ्लैग मार्च करिन। इही बीच, राजनांदगांव जिला म स्व सहायता समूह के माईलोगिन मन डहार ले गोबर ले तैयार करे गे दिया के बाजार म बहुत मांग हे। गौठान म महिला समूह डहार ले बनाए फैंसी दिया घलो ए बखत बाजार म बेचावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह छत्तीसगढ़ के शहीद मन के परिवार वाले मन ला देवारी तिहार के शुभकामना दीन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि शहीद मन के बलिदान ला हमेशा सुरता राखे जाही। मुख्यमंत्री ह अपन कोति ले सब्बो शहीद मन के परिवार वाले मन ला देवारी तिहार के शुभकामना पत्र अउ मिठाई भेजिन हे, जेला संबंधित जिला के उप पुलिस अधीक्षक रैंक के अधिकारी मन ह शहीद मन के परिजन ला ससम्मान भेंट करत हें। मुख्यमंत्री के संदेश पत्र के संग दिवाली के उपहार भेंट करे बर आज शहीद आरक्षक महिपाल सिंह अउ शहीद सहायक उप निरीक्षक शोभाराम साहू के परिजन के घर बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी अउ पुलिस अधीक्षक जितेंद्र सिंह मीणा पहुंचिन। ये मौका म आईजी ह बतइन कि राज्य गठन के बाद बस्तर संभाग के अंतर्गत कुल 1282 सुरक्षा बल के जवान मन ह अपन बलिदान दे हें। राष्ट्रीय हरित प्राधिकरण, एनजीटी, ह दिवाली, छठ पूजा, गुरु पर्व, नववर्ष अउ क्रिसमस ला देखत फटाका फोड़े के संबंध म निर्देश जारी करिन हे। एनजीटी के दिशा निर्देश के अनुसार राज्य शासन डहार ले दिवाली के दौरान फटाका फोड़े बर रात 8 बजे ले 10 बजे के बीच 2 घंटा के बेरा तय करे गे हे। उहें, छठ पूजा म बिहनिया 6 ले 8 बजे तक, गुरु परब म रात 8 ले 10 बजे तक, नववर्ष अउ क्रिसमस के मौका म रतिहा 11 बज के 55 मिनट ले 12:30 बजे तक फटाका फोड़े के अनुमति दे गे हावय। आजादी के अमृत महोत्सव म आज रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम छिछोर उमरिया म स्वास्थ्य जागरूकता अभियान के तहत विकासखंड स्तरीय आयुष स्वास्थ्य मेला के आयोजन करे गीस। शिविर म आयुर्वेद अउ होम्योपैथी पद्धति ले निःशुल्क इलाज करके मरीज मन ला दवाई दे गीस। शिविर म करीबन 75 लोगन मन के खून जांच अउ 600 ले जादा मरीज मन के इलाज करे गीस। सुनइया मन ला बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट ले 6 बज के 35 मिनट तक जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। समाचार एकांश के ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के जम्मो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म कोरिया जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज विशाल भर्ती अभियान रोजगार मेला के शुरुआत करिन। 75,000 नवनियुक्त कर्मी मन ला नियुक्ति पत्र दे गीस। रईपुर, बिलासपुर अउ दुरूग म राखे गे कार्यक्रम म घलो नवनियुक्त कर्मी मन ला सौंपे गीस नियुक्ति पत्र। छत्तीसगढ़ संघरा देश भर म धनतेरस के तिहार आज बड़ उत्साह के संग मनाए जावत हे। अउ राष्ट्रीय हरित प्राधिकरण ह दिवाली, छठ पूजा, गुरु पर्व, नववर्ष अउ क्रिसमस ला देखत फटाका फोड़े के संबंध म जारी करिस निर्देश। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।